संगवारी हो, स्वागत है हमारे ब्लॉग वीडियो ब्लॉग में। ब्लॉग बनाता सी। हाँ भाई, हाँ, ये दावी सुन। ले यार, मैं लाइक और सब्सक्राइब कर। तो हमन हा जय जोहार संगवारी हो, अभी हमन बगदई जात हवन ये दे। बाय बाय। तो कहाँ जात रही दादा? ये भैया, और हमन जावत हन बगदई मंदिर। अभी आइस रे वहू मन हा। अभी हमन शाम के जात हन संगवारी हो, 3 बजे हवय। दोपहर को जान, लेकिन ए साल हमन शाम को जात हन, काबर कि घाम हे। घाम नहीं है भाई, छाँव है। और आज मस्त है ना, घामो नहीं हो हे। हाँ, जानत रहते भगवान तो ले नहीं रे, वैसने नहीं कहा। घाम के उखरे सती म। हाँ, तो जीतुल क्यों चलो ना, अभी जाबो कितना रे? हाँ। होगी। तू ही मन, तू ही मन नहीं दिखा। ये दद्दा। मुनेट, मुनेट जिंदल। का जिंदल कहिथे? अरे, एला जिंदल कहिथे कि मुनेट रे? जिंदल। पैर दर्द करत हे, दर्द, दर्द हे, तेकरे पाय थोड़ा चुभत ना पैर हे। हम पता नहीं चला, ओतका दूर ले आ गेन ते हम। अब एकेच कनक दूर बचे हे, एकेच कनक। ये दे, दे, दे। कहे रहूं ना, ते रिपीट करही, दीदी, ते ऐसे कहे ना, ऐसे कहे। ए रे। दूधी घर लाग गे। एक कनक अउ बचे हे। देख यसु, तोर पापा देखी। अरे, कतका जोर से चाबी। अरे, नहीं पिराइस हे। सही में यार। त चाप देबे रे, नहीं पिराइस त चाप देबे अउ। जीतू। हमन जावत हन बगदई। रानी। नहीं रे, वैसने मत कह। ए जिंदल, हमर गांव के जिंदल कंपनी। ए दे, इंचे सब काम करथे। जिंदल बहुत बड़े कंपनी हे। वीडियो बनात रहिस। अई एहे रोड बने रहिस। उहाँ एकेच कनक अउ बचे हे। अरे बाहू जल्दी रंगो, दे मोर भूख गाड़ी दी। सो दर्शन नहीं लागे संगवारी हो ऐसा। ले। गंगा इमली, गंगा इमली के पेड़। अउ आरती चलत लागत रे। हाँ, नहर ला। ए, छी! भाई, मंदिर के नजारा। नहर एकदम भरी यहाँ। छी रे। ता? हाँ, वो झूलना, टायर वाला झूलना मस्त हे मंदिर हा। अई में ओल गट्टू मने का कहत रहे, तोर दोस्त हे। अरे नहर। हमर मन के लिए सब चीज भी नया हे ना। नहर असन हमर मन के लिए नया हे, काबर के हमन ओती रहिथन। चल ना, वो वाला बनाथन, तय ऐसे वाला बनाथन। तया हमन पहली बार बगदई मंदिर आन। नहीं दादा, हर साल आथन। एक बार। साल में दू बार। दो नवरात्रि होथे ना, तो दो नवरात्रि में आथन ना रे। दोनों। सही में। हमन नहीं जानत रहे, नहीं बता दिस। तो बतावा ले, तो काबर का था कि नवरात्रि में आथन कहिके। मोर डायमंड के रिंग होएगा। आता फंस गया, हाय। चुंदी। वो डायमंड के रिंग मा ए चुंदी ह। डायमंड काबर कहाथस, हीरा कही ना। हीरा। नहीं रे। हीरा ना डोर डाल। मारे लागी। ए, पहुँच गे ना, मस्त, ये देख के कना कऊ पहुँच गे नहीं दे। संगवारी हो, क्लिप ना। चलो संगवारी हो, पहुँच गे ना, आप मन ला। ए दे मस्त नहर, पानी गंदा सन दिखत हे। दई गिर जबो, हाय बिच्छा ले। मोर गोड़ ला। ए दे। मेले बगदई मंदिर हे, शुरू हे, मस्त दरवाजा हे। अउ ये दे बगदई मंदिर हे, अभी बगदई माता ल देखाहूँ, सातों बहनिया हे अउ शंकर भगवान हे। हाँ बेटी, आ, आ या सुआ। आ, ओ दो करा रखबे चप्पल ला। इहाँ जोत भी जलथे संगवारी हो, मनोकामना मंदिर हे, अगर कुछ भी चीज मनोकामना मांगबे, तेहा जरूर पूरा होथे। देखा कतका सुग्घर हवे। का बेटू? कुकुर नहीं है वो, कुकुरुस कु। हाँ? ए दे बगदई मंदिर कतना अच्छा सुग्घर हे। महादेव। ऐसे तुम बजाना ना नहीं, झोला ला। बिना पकड़ के झोला काय काम रही? ये हरय हमर मंदिर हसौद के बगदई मंदिर। शंकर भगवान अउ ओ मेर महादेव हे, शंकर भगवान, ओती बगदई माता, सातों बहिनिया। अब कही ना, दूसरा वीडियो बनात रहे त बोलत रहे, हमन बगदई मंदिर माता के दर्शन होगे। हाँ। एकरे बर आए न मन दर्शन कर। त का करे ला आथे? दर्शन ही करे ला आथे महादेव। बहुत अच्छा है। और अभी कितना टाइम हो गए? 4:14 हो गए हैं। और ये यसु हा फोटो खींचत हे और सब फोटो खिंचावत हवे। और माता बगदाई, जे मन हा मंदिर हसौद के होगे ते मन आए। आ ला कैमरा और मोबाइल ला, ला। अउ बना ना, बना सब। ले देख कर तो। ए दे। आई, भेज। लीम के पेड़ हे, तेखर नीचे मा हमर बगदई माता हे अउ कबूतर मन हवय पूरा। ये खड़े कतका इज्जत रही। पाँव पर ध्यान दे रही। तोर मोबाइल रेशमी दे दे। ले, ले, ले। चुप रहा, चुप रहा, गाना सुन। काकरो सही नहीं बने हे। देख, ओकर गाड़ी देख। ओकर गाड़ी देख, काय बकिस तो। तो नाच। माता, महामाया माता हे काते। सात बहिनी नेवता नेवतेव नेवतेव भैरव बाबा, दुष्टन के संहार करैया, बघवा म चढ़ के आजा। ए दे सातों बहिनिया माता बनत हवे ना, ओखर कारण अभी अस्त व्यस्त हवे। रहितिस त हालांकि नहाते। मोला लाय करना काजल, एको ठन तो रील्स में नहीं रहा। ले। नी आ, नी आ, मतलब नहीं आ, हाँ, वीडियो में। ओ तनी चाय रे, चाय मांगे रहे ना। मैं लकड़ी खोज खोज के देत रही। मीत आगी बारे में रे, आगी नहीं बरत रही। तब भूल गए सो दिन ला मोरे बनाए चाय। और झूलना झूलाथे। हाँ, झूलना झूलाथे। अब ये देखो। हाय, पैर हलाई और अब हमन घर जावत हन। अब घर जाथन संगवारी हो। अउ अभी 5:30 होगे, 5:30 ले जादा होगे। हमन 6 बजे कोनो पहुँचबो ने, 6 तको नी बजही। बाय बाय।